तू बाड़ो बहारा घरे बा देवारा ठोके रोज किली हो। तू बाड़ो बहारा घरे बा देवारा ठोके रोज किली हो। जौवन मजा तोहे भैया न दिहले हमसे उ मिली हो। जौवन मजा तोके भैया न देले हमसे उ मिली हो। तो जी हाँ, आप सब कैसन बनी जाए भैया, और आशा न बल्कि विश्वास बा कि आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा, तंदुरुस्त होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह, और सबके प्रणाम करतनी। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब हम ये ऑर्केस्ट्रा संग लेके आ गइल बानी। तो भैया हो, आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर इस सॉन्ग के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा देतानी, अच्छा से स्टूडियो में गायकी कर देतानी, तो हमारा पूरा भरोसा है भाई भैया कि मैटर ई गाना आप लोग के बीच में ज़रूर बाजी। तो आई जा हम रउआ सबके बीच में मुखड़ा सुनावतानी, आप लोग ध्यान से सुनी जा, प्यार से सुनी जा, गौर से सुनी जा और दिल लगा के सुनी जा। तो आई जा मुखड़ा के का भाव बाटे सुनी जा। कर कोनो उपाया हो ए अरब वाला सैया हो, आ तोहर फोनवो नया आइलू हो, बाटे मन घबराइलू हो। कर कोनो उपाया हो ए अरब वाला सैया हो, तोहर फोनवो नया आइलू हो, बाटे मन घबराइलू हो। आ तू बाड़ो बहारा घरे बा देवारा आ ठोके रोज किली हो। तू बाड़ो बहारा घरे बा देवारा आ ठोके रोज किली हो। कहलस मजा जवन भैया न दिहले हमसे उ मिली हो। कहलस मजा जवन भैया न दिहले हमसे उ मिली हो। तो भैया हो, अगर ई मैटर रउआ सबके अच्छा लगता, मस्त लगता, सुंदर लगता, तो ई मैटर लेवे खातिर स्क्रीन पर ई नंबर बाटे, ई नंबर पर आप सब कॉल करी जा। और नंबर हमार नोट कर लीजा रउआ सभे। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और हमार नंबर नोट कर लीजा 98 350 77 203। तो आप लोग ज़रूर कॉल करी जा। आप लोग के बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबके फुल सॉन्ग मिल जाई।